सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया। रिकॉर्डिंग बाय राजीव रॉक फिल्म सुपौल। हमरो नगर छोड़ के जाई छ हे मैया अखिया से झहरै छै लोरावा हे मैया। हमरो नगर छोड़ के जाई छ हे मैया अखिया से झहरै छै लोरावा हे मैया। छोड़ के चल जइभा बेटा के दुआरिया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया। छोड़ के चल जइभा बेटा के दुआरिया लागत न एको बेरी मनवा हे मैया। सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया। मिक्स बाय राजीव यादव। हमारा से दूर मैया आहा चल जाइबै तोहर सूरतिया मैया केना के भूलैबै केना के भूलैबै। हमारा से दूर मैया आहा चल जाइबै तोहर सूरतिया मैया केना के भूलैबै। 9 दिन पूजा हम तोहर कैलिया हमारा पर देतै के धियानवा हे मैया। छोड़ के चल जइभा बेटा के दुआरिया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया। छोड़ के चल जइभा बेटा के दुआरिया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया। के बनैल कहे मैया दुनिया के रीता हे पल भर में टूटल जाई छै नैया के पीड़ित हे नैया के पीड़ित हे। के बनैल कहे मैया दुनिया के रीता हे पल भर में टूटल जाई छै नैया के पीड़ित हे। ज्योतिराज अंकुश बाबू करता पूजनवा छोड़ता नहीं तो हर सरानवा हे मैया। छोड़ के जाई छ मैया बेटा के दुआरिया सुना लागतै मंदिर भवनवा हे मैया। छोड़ के जाई छ तू बेटा के दुआरिया